तान्या। हाँ, बोल। माँ कित सै, पहले तू न्यू बता। माँ तो बाहर नै जा रही है। फेर एक बात बता, जब माँ घर नै ना थी, ना तेरा जेठ घर नै, तो जरूरी है यो खाट पर बिठाणा? यो तो इब बताया था, बैठ गया। ओहो, गेट कै सांकळ थी ना, गेट में तै कह दे, घर नै कोई कोनी, फेर आ जियो। प्रिया, तन्नै बेरा ना, तेरे देवर का कितना खास दोस्त है। ओ देवर का खास दोस्त है, तेरा के लागै सै, न्यू बता दे बुआ, देवर का खास दोस्त सै। मेरा भी देवर ही लागै है, और के लागेगा? मेरा तो जेठ ना लागता यो, मेरा भी देवर ही लागै है। मेरा भी देवर ही लागता होगा, अक मेरा जेठ लागै है? मेरे धोरै तो कद्दे ना बैठता आके। अरे एक बात बता मेरे ती, तेरे जेठ के कोई यार दोस्त कोनी? वो बाहर जा कदे आवै है कोई, घर भीतर भी ना बड़ै। फेर जेठ तो गाम की गाम में रहवै है, उस तै मिल ले हैं आके, वो तो फौज में बैठ्या है। ए तो जब वो फौज में है तो इननै के काम है, न्यू बता दे उस ती। अर जे किमे काम भी हो तो माँ धोरै आ जावै, तेरे जेठ नै बता दे, तेरे तै बड़े काम बतावै। थोड़ी वार आग्या, बैठ गया, और तो के है। बेबे, एक बात बताऊं, खुले आंगण का घर सै अपणा, अर छातां पर कै भी लोग देखै हैं, सुथरा कोनी लागता। या तो मैं आगी, जणू कोई काकी ताई होर आ जा तो चाणचक, तू तो गोड्डा कै गोड्डा भिड़ाए बैठी है। बहू है इस काम की? थोड़ी बहुत शर्म लिहाज कर ले ना, तेरा सगा देवर ही हो। ठीक सै जीजी। न्यू मुंह चढ़ा के ना बोलै। आ देख, न्यू की न्यू बुहारी पड़ी है। घेर में गई जद भी न्यू की न्यू पड़ी थी। के करया बेबे तन्नै इसा? बेबे, चाय बनाण लाग गई थी जिब यो आ गया था। चा के सारे कुणबे की बनाई थी, गाम की बनाई थी? दो माणसां की चा, 2 घंटे लाग गए उसमें। न्यू काम ना चालै। ठीक। आ, फेर चा भी ना पी के गया, या के बात? मेरा आंदे ए भाज गया। काम की कहवै था वो। तो चा तो पी ले माणस, फुर्सत में बनाई है जद। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, बस मैं भी ठीक ए हूँ। और के, ये अपनी भाभी नै मेरी छाती पे छोड़ गए, खुद तो जाके बैठ गए फौज में, या मेरी छाती फूकै अड़ै। दीपक आके बैठ गया थोड़ी वार खातर। मैं झाड़ू छोड़ के चाह बनाण बैठ गई, चाह पीण लाग गए हम बैठ के। फेर वो दीपक कहण लग गया कि मैं तो जाऊंगा घरां, मन्नै काम सै। मैंने बोली, मखा दो घूंट चाह है, चल पी के फेर लिकड़ जाइए जल्दी ए। तो इतने में वा तेरी भाभी आ गई, वा कहण लागी अक यो मन्नै देख के चाह छोड़ के क्यूँ गया? बता, न्यू बोली यो म्हारै क्यूँ आवै सै? आवै सै तेरे जेठ तै बात करै, सासू तै बात करै, तेरे तै क्यूँ बात करै सै यो? बता, इतनी बात में बात का बतंगड़ बना दिया, कोई बात सै या? हाँ, तन्नै भरोसा है ना मेरे ऊपर? ठीक है, तो अपना भरोसा राखिए और उसनै समझा दिए, मेरे तै किमे नहीं कहवेगी। हाँ, ठीक है, चल। ओहो उत्तम, सारा गंदा होके आया बेटा। नुहा धुआ के भेजा था ना, और के समझाया था, मिट्टी में नहीं खेलना, पर तू ना माना कती भी, मैं तेरी पिट्टी कर दूंगी। छोड़ इसनै। ए पागल, नुहाऊं हूँ, गरम पानी धर राख्या है। मेरा हाथ सै, नवा लूंगी मैं अपने आप। देखियो। प्रिया, सुणै है के? अरे, के अभी दिमाग खराब कर दियो। प्रिया नै बोल माँ। बात के होगी? बात के है, वो लव का फोन आया था माँ, अर वो गुस्सा में हो रहा था। क्यां तै? माँ, न्यू बोल्या मेरी बहू नै किमे कहण की जरूरत कोनी। तो बेटा, उस तै किसनै के कह दी? माँ, मन्नै कोनी बेरा, मेरे कन फोन आया था, उलाहने दे था बहुत। तेरे तै सुणाई कोनी गई? मैं कोनी सुणाई, न्यू बोल्या मेरी बहू खातर प्रिया किमे किमे कह सै, अच्छी बात कोनी बोल्या भाई। इसा के कह दिया? प्रिया, ए बहू, या भी बेरा ना क्यां में बड़ी रह है। बड़ी के रह माँ, सारा दिन खाई जा है। अच्छा, काम भी याए करे सै? काम के काम करे सै? के काम करे सै, तन्ने थोड़ी दिखेगा। अरे। आए, के बात होगी इसी? लव का फोन आया था इसके धोरै, अर छोह में हो रहा था, बता न्यू कह तन्ने किमे कही है छोटनी बहू तै? ओहो, माँ। तेरी जबान कोनी डटै के? पहले आराम तै पूछोगा, के कही अर के ना कही। माँ, एक बात बता। ना तो तू घर नै थी, ना ये घर नै थे, मैं घेर में जा रही थी। अच्छा। अर वो दीपक आ रहा था, आड़ै ही खाट पे बैठे दोनों जने चाह पीण लाग रहे थे। मन्नै के गलत कह दी? मखा बेबे, आंगण आला घर सै, अर छातां पर कै काकी ताई भी देखै, सुथरा कोनी लागता। हाँ, तो तन्नै तो ठीक ए कही है। उसका घर आला जै किमे नहीं कहे तो तेरै के दिक्कत सै? दिक्कत क्यों ना जी, दो बात तो हमनै सुणनी पड़ेंगी। वो तो दूर देश में बैठा है। घर में तो हम रहवां हां, नू अच्छा लागे के? कोई हो मुंह उठा के आ जाएगा फिर तो इस घर में। एक बात बता दूं, घर में चाहे 10 बहू हो अर एक भी काम ना करे ना, तो मोहल्ले में नुए बात होया करे, अक पड़ोसियां के बहू काम कोनी करे। तन्ने समझ कोनी के कत्ती भी, हैं? आगले के कोई दिक्कत कोनी है तो थारे के दिक्कत है? मेरी बात सुनो, वो आवे तो उसके धोरे है, बैठे उसके धोरे, चाह पाणी उसकी गैल्यां पीवे, बत्ते भी उस गैल्यां मारे है, अर बाहर बात नू चालेंगी, अक मंजू के बहुआं धोरे अड़ोस पड़ोस के देवर आ बैठे हैं। जब सारे हो, जब आ जा, कौन नाटे उसने, पाछे तै क्यों आवे? अरे इसी तो मैंने किमे गलत भी ना कही माँ, नुए शिक्षा दी थी बेबे, जब माँ तेरे जेठ घर ने ना हो तो ना। आए बेबे, इसा के कहा है मन्ने तेरे ती? तन्ने के मतलब है मेरे तै कहण की? जब मेरा खसम है, कोनी कुछ कहता। फिर अपने खसम के धोरे चली जा, जे इस घर में रहेगी, म्हारे बीच में रहेगी तो बेबे गलत सही कहां भी के? गैल ते लेके आई थी के तेरा खसम? तो माँ, जब उनने मेरे ऊपर भरोसा है, मैं इसी सूं कोनी। बेबे, हम भी तन्ने गलत कोनी बताते, पर दुनिया गलत सै। पर काल ने दुनिया का मुंह कोन पकड़ सकेगी बेबे, समझी? अर बाहर तन्ने नी, माँ ने लिकड़ना पड़े है, के तेरा जेठ ने लिकड़ना पड़े है। कोई कहेगा तो इन्ने तै कहेगा। देख, क्यूकर जबान ने चलावे है। तो या कौन सा गलत कहण लाग रही है? सही है, कह सै या। इसमें तो इतनी समझ सै कोनी। मेरा आगे पचर पचर बोले है या, इसके दो काढ दूं। तम क्यों छो मारे हो मेरे पे? गलत क्या कह दिया मैंने? यार, घरे कोई आ भी जा। फिर पीछे तै होगा के? हम भी तो हां घर में, हमारा आगे आ जा, के बात होगी? माँ, पीछे तै भी आ जा, फिर गेट की गेट में कह दे भाई घर में कोई कोनी। हाँ, सीधी सी बात है, क्यों बिठावा घर में? फिर बिठा लिया, कोई जुल्म हो गया के? ले, तू भी उल्टी बात लेके जान लाग रहा है। कोन लाग रही है बात? मेरी बात सुन। बाहर चली जाएंगी ना, जब बड्डी लागेंगी, समेटनी मुश्किल हो जाएगी। बड्डी, डटे, डट की बात करे। इसका घर आले ने कोई एतराज कोनी है, तू नहीं बोलेगी। जै बिगाड़ा बोलगी, खाल तार ल्यूं तेरी। तो म्हारे घर में नहीं आना चाहिए वो छोरा। किसका? समझ गया? लव ने कह दिया और तू मान गया, क्यों? उसते बड्डा है तू। सारे बिघन तेरे हैं, तेरे हाथ टूटेंगे। ठीक सै, आज के बाद मैंने तो सौगन खा ली, हाँ। जे कती भी बोल दूं तो। कती भी बोल दूं तो। तू धर ले सिर पर ने। तो सही सै वा। फेर गरीब माणस आए करे। तेरे धोरे कोनी आते, बस इसके धोरे क्यों आवे हैं, नू बता ने। बसदे घरां माणस आए करे। ठीक सै, इज्जत आ गया करे आदमी। तेरे समझ में कोनी आवे, हाँ। मूर्ख इंसान। तामी तो गलत बना दिया नी किसी ने, थारा दिक्कत है कोनी। क्यों? क्यों? के घोल के पिया दिया इस बहू ने, जो इसकी मेर में बोलण लाग रहा? मेर में क्या बोलूं हूँ भाई साहब, वो बाहर रहे तड़के न्यू कहो, मेरी बहू ने दुखी रखो सो तम। ये दुखी रखना सै। हाँ, किसी को बालक ले आओ तो सुथरी ढाल रखे करो। इसने ज्ञान तो क्यां का सै कोनी। ज्ञान सै। काल ने लोग बेरा ना के के बोल देंगे म्हारे बारे में। टाबर सै, समझा दे। अरे म्हारे बारे में के, तेरी बहू के बारे में ही बोल सके है। मेरी बहू के बारे में बोल दी, खाल तार ल्यूं। हाँ, खाल तार ल्यूं। काट दूं तो कुहाड़ी आला। मेरे कोन लागते ही है ना। देख के सांग कर रखा है। ये बहू तो ध्यान देवे कोनी, यो कोनी इसमें फेंक देवा रंगा में। सजा के धर रखा सै यो। के कर रही है भागवान? संगो आऊं थी, थम तो ध्यान देओ कोनी। मैं रोजाना के जिक्र सुनूं हूँ घर गृहस्थी के बारे में। मैं के बताऊं? टाबरां के जिक्र सुनूं। तो मैं के बताऊं, आगली समझे कोनी। तू कित रह है? मैं तो सत्संग में जा रही थी। तेरे सत्संग में गेलते ही लटसंग होने लग गया। इस लटसंग ने सुलटेगी सत्संग ने? कम ते कम आबरू राख घर की भागवान, दो बहू रही तेरे, आड़े कर सत्संग घर में। दो घड़ी बैठ जाऊं, मेरा राम का नाम आड़े बैठ के ले लिया करे, बाहर ना आना जरूरी कोनी, जब तू घर ना हो तो क्यों। अच्छा। कोई बाहर का हो जाओगा? बाबू। हाँ बेटा। तड़के ही पहले खुंड बजवा दियो। तो इन बातों में तो भाई खुंडे बाजेंगे। हैं? मेरी माँ ने तो शर्म आनी चाहिए, न्यू ले वो छोरा क्यों आ गयो घरी? बाबू, न्यू बता, कोई घरी कोनी आओ? एक बात बता बेटा, घरी भी आया जा आखिर, लेकिन कार व्यवहार ते, माणस चारत, ये थोड़ी है, ये एंड बैंड जिक्र सुनांगे। एंड बैंड कोई जिक्र कोनी बाबू, घरी तो कोन जा किसे के? जाना सब ने पड़े है, व्यवहारिक आदमी ने सारा जाना पड़े है। तो फिर बाबू, अन्ने समझा किमे। वो घणा बुढ़ा सै के, मुंह उठा के जब भी आ जाए वो छोरा। हाँ, मैं भी जाऊँ किसे के घरी, ठीक सै ने, सबके मैं बैठू सूं। फिर तू तो इसा सा है कोनी। हाँ, तो फिर? हमने बेरा कोनी तेरा। बिना आग के धुआं कोनी उठ्या करे स्याणी, ठीक? आग होगी तो धुआं उठेगा, ये जिक्र सुनो तो ना, घर में संभाल के राख, इन बहुआं ने संभाल। ले। ठीक, और घर ने टिक्या कर, घणे सत्संग सत्संग ऐसा करना छोड़ दे। ठीक सै, मैं तो घर ने टिक जाऊंगी, और फिर भी आया तो और। पाछे ही पाछे देखी जाएगी, तू तो तेरे पायां पे हो, इन बालकां ने पायां पर राख, ढंग सर राख इनने। तो थम भी कह सको छोरा ने, भाई मेरे बालक तो घर में रहते कोनी, तू क्यों आया कर, किमे काम हो मन्ने बता। तो मैं कह दूंगा, इन बहुआं ने कौन कहेगा, इन टाबरां ने किस तरह कह दूंगा मैं? बहुआं ने मैं समझा लूंगी। ठीक। हाँ, और बड़नी तो ठीक सै, या छोटनी ना मान रही। मान जाएगी, क्यों नहीं मानेगी, छोरा का जिक्र करे। चपर चपर बोल रही थी आगली तो। मेरा लोग मना कोनी करे जब मैं तो बैठाऊंगी नुए, बात करूंगी। इतनी छूट भी अच्छी कोनी होंदी घर में बालक ने, लिमिट की होया करे। तो ये बात समझाऊं कि ना समझाऊं? हाँ, तो तू समझा करे। तू सवेरे पहली झोला ठावे, तुम देखता रहना धोरे पावे है। बाबा, ये दो जोड़े हाथ, माफ कर मन्ने, समझा लूंगी अपनी बहुआ ने। समझाया कर। हाँ। माणसां आली जो, ठीक सै ना? मेरे में कमी छांट दे हैं वे। खल लेके आनी थी, कद लेके आओगे? कल खातर सेठ पै फोन करया था। अच्छा। हाँ, जो पिकअप आया करे हफ्ते, तो तड़के या परसों आने के गिर जाएंगे। ठीक सै। अर खेतां ने संभाल लिया करो बीच बीच में जाके ने। ये खेत में तो, ये तो आता भागवान सब दिन बांस की मारेगी के। तो मन्ने के बेरा, मन्ने के बता के जाया करो। तो सारे के घर ना बता के जावां खेती बाड़ी की। बताना चाहिए कि मैं जाऊं। बताना तो चाहिए, हिसाब से बताना चाहिए। चाय। बाबू ने भी पकड़ा दो। चाय ले आई बेटा। हाँ बाबू। यार काम धाम थारा। घेर में कोनी गई तू? माड़े हो, डांगर पशु वाला। बाबू, आज घेर में छोटनी चली गई अर गैल उस छोरे ने लेके गई है। बताओ, वो क्या काम करण देगा? छोरन तो आड़े छोड़ दिया रे। कोई ना लेगी तो आप संभाल लेगी, ठीक है? और उसने टाइम लग जाएगा। संभाल लेगी वा, डांगरा का करेगी, कुछ छोरन संभालेगी। आगली ने विश्वास कोनी म्हारे पे के ढंग ते राख लेंगे बालक ने, जब लेके गई होगी साथ में। बेरा ना बाबू, किस चीज की नफरत बढ़ रही है उसका। छोरा ने कद्दे ले लो हाथ में तो नू खोस ले जाए ज्यूकर पड़ोसियां का हो। कोई के थारा या घरवासे की राशियां की समझ में नहीं आ रही, के थारा समझ में आ रही, वो काम लाग जा तो बुरी लागे। हम तो ठीक है करा हाँ। ना करे तो बुरी लागे। ठीक सै श्याणा, हमने तो म्हारे में कमी दिखेगी दोनों में। ठीक सै बाबू, हम तो खुद नू चाहवां वा काम करण लाग जा, अर माँ बढ़िया हेल्प करण लाग गई तो ना टोकियो। और छोरा ना आप संभालेगी, बेरा पाट जाएगा। बाबू, खेत में कोन जाओ आज थम? हाँ, जावां ले भाई, आज या तेरी माँ भी न्यू कह, मैं भी खेत में देख के आऊंगी, किसी की फसल बाड़ी खड़ी सै। माँ, गोडे जवाब दे देंगे, रहण दो। ए, हांड फिर आओगी, हाड खुल जाएंगे, या पड़ी रहे खटोली में, के सत्संगिया में रहे। ठीक सै तो तावले आ जियो माँ, इतना मैं रोटी बना लूं। ना झोला ठाकी किते सत्संगिया में लिकड़ जाई, फिर किसके डेरे में पाओगी। चल खेत में चलाएं। फालतू में तो ना हांडती। और रोजाना डेरिया में हांडी जाती। हाँ। सिस्टम रे रह के में। न्यू कोने खेत क्यार का करूं, घर का करूं। थोड़ी बार घाम सेक लूं, फिर घेर का काम निपटाण जाऊंगी। जुकाम इसी लागी मेरे तो। प्रिया, मैं एक बै ना ये सूट फिटिंग के दे के आऊँ हूँ और इन्हें भी गेला लेके जाऊँ हूँ और घेर का काम मैं कर आऊँगी, तेरी तबीयत खराब है। ए ना, मैं आप कर आऊंगी, बस थोड़ी देर घाम सेक लूँ। ए कोई ना, मैं कर आऊंगी, तू रहण दे। फिर इसने क्यों लेके जा है? फिर मैं अपने ना अपने आप संभाल लूंगी। घेर में दुखी हो जाएगी, यो भी दुखी कर देगा, पूरा माटी में भर जाएगा। कोई ना, खेलण दे, बालक तो खेला ही करें। पर आज क्या हो गया इसका? इन्ने सूरज लिकड़या, घेर का काम मैडम आपे करण चाल पड़ी। ठीक सै, चोखा काम करेगी वो भी सुथरा, मैं घर का निपटा लूंगी। वो भी आज आसंग कोनी थी। हाँ, बढ़िया है। माँ बाबू। हाँ रे। मैं जा था खेत में, तम ही खेत में जाके आए के? खेत में चले गए। और? थारी बढ़िया बताओ थी, नाले माँ बाबू खेत में जा रहे, मैं भी इन्ने जा था। माँ ने धक्का कर लिया, बोले, "चल खेती संभाल के आए, बड़ा खेत का।" और नहीं, हाँ, खेती कई दिन हो गए थे जाए, आ जाए एक जगह जाके ना। बाबू, बैठ जाओ। वो धोलिए पानी लगा लियो के? पानी लावेगा भाई, वो इतो लेने नाड़ में नोड़ कर लाए है, मेरे का खत्म कर परसों में जोड़ू वाला है। अच्छा। हाँ, पानी ले ला दे, निनाण कर लाग रहा काम। प्रिया, ए बहू, रोटी खा ली बेटी? पर लेके आओ तो थोड़े हल्के लगे बाबू हैं। ठीक बाड़े। ठीक सै बेटा, और सामान दे, बाड़ी ठीक सै। बताओ दी तेरी बूढ़े मैं। आ गए भाई। बेटा रोटी खा ले दे भाई हमने। हाँ बाबू, खा लो। आए, वे भी तो नहीं आए हैं घेर में ते। मामा, कोनी आए इधर। अरे छोरा है तुम। वो भी गेले है बाबू, वो एकला कितना होता। अरे तो माँ, तो मार तेरी माँ तो खेत ही घूम आए। माँ, टाइम लाग गया होगा, वो भी वहाँ पाँच सात सूट लेके जा रही थी, वो कहती ढीले हो गए, फिटिंग करवाऊंगी इनकी, तो उनका काका राम रोड पे बैठ गई होगी। तो इतना टाइम थोड़ी लग गया करे, बालक भी गैल है, उसने देखना चाहिए, भूख ना लगी होगी उसने। ए माँ, तू क्यों गैल पड़ रही इतनी उसका है? उसका गैल के पड़ूंगी, देखना चाहिए उसने, घर में आ जा भी, अपने काम धंधा और भी होवे है। थारे धोरे नंबर रहे काका के, कर दो फोन, भेज देंगे। अरे फोन तो मैं कर दूंगा भाई, बाकी इतना टाइम तो को लाया करो, काम धंधा में हाथ की हो रहा है। उसने काम की चिंता हो सै कोनी, बालक की तो होनी चाहिए। हेलो, अरे राम मेहर, म्हारे बालक आए के भाई, आड़े तेरे कानी। अच्छा रे, चल, पूछूं भाई बालकां को। क्या है बाबू? उड़ै तो कोनी भाई, तू बताओ तो बेटा। तो प्लाट में होगी। ओहो, प्लाट में के ले थी इतनी देर? प्लाट में लगा लिखा जा रहा है। तो बैठ गई होगी किन आपकी सखियां कन, सहेलियां कन। किस्से धोरै कोनी बैठे। चलो एक बार घेर में देख सुन मेरे। जा रे, गैल जा। डांटता ही वो छोटा हा छोरा है, गेली उसने ही भूखा मारेंगे। जा सो बाबू। इब उसने देख के आओ महारानी ने, अपना आप तो किमें समझे कोनी है। तेरे सत्संग के खोए खुदा हंसाए। घेर में भी कोनी, इब कित जावां? मैं तो सारा देख आयो, रामफल होर के भी जाए, धन सिंह के भी जाए, जाया करती उड़े सारा जाए। वे अरे भाई, कित घूम रहा है? अरे भाई, कित घूम राम राम देवर, ठीक सै? राम राम। अरे यार, हांडा के थे वो म्हारा बहुड़िया, उसने देखने गए थे। अच्छा। अरे बताई पाई कोनी, घेर में गई थी। सारा जाए हम तो यार। अरे तेरे एक बात का बेरा लग गया हो, थारे दीपक पड़ोसी भाज गया। हैं? हाँ, और थारी बहू का भी नाम आ रहा भाई। बहू का नाम? तमने बेरा ही कोनी। ना भाई। अरे हमने के बेरा देवर, हम तो घेर में ढूंढण जा रहे थे। तम ढूंढ रहे, आ जाइयो। घर ने चलो तावले। माँ, बाबू। ए, क्या हो गया? भाई की बहू भाज गई। हाँ? हाँ माँ, और उस दीपक गेला चली गई। हम तो कति के करांगे, क्यूकर बाहर लिकड़ांगे? दो भाई हम खड़े बैठो यार। इस तरह करते बात करो। बर्बाद हो गया हम तो कति है। बाबू, तेरी तो पगड़ी माटी मिला दी। न्यू कह करें, के तो इसा जाम जा और के इसी आ जा। वो तो आ गई बाबू अपने। बेटा, पायां तलै कर। मैं न्यू कहूँ थी, पुलिस केस करके देख लो ना। पुलिस केस तो क्यों भाई, बाप की मर्जी तो गई सै, उसने सोचनी थी। तू के कदम उठावै है? बाबू, न्यू कह्या करें, जो घर की इज्जत ना राखे ने, वो घर का कोनी होंदा, आपणी कोनी बाबू वा। और अगर आपणी होंदी ने, तो अपने घर के बारे में सोचै बाबू वा। देवर ने के कहोगे फोन करके? वो इतनी दूर बैठे, उसने तो क्या ही बात का बेरा भी कोनी। इब के कहना था, जो बन गई, वो बन गई बाबू। हैं? अरे तो के बात होगी, 20,000 उड़े 25 हो जाएंगे, 5,000 रुपये और गेर दे। अच्छा, दिए कोनी के मन्ने यार टाइम पे, इसी बात करत है। अरे घर का सामान लेना है यार, थोड़ी समझ यार सिचुएशन, गाल ना बके करिए। ठीक है। अरे ते तो के करा, कितनी माँ दौड़ रहा करे। के हो गया? इन्हें गेली राख्या और चिपट रहा हो। अच्छा सुन, राशन तो किमे कोनी घर में, और वे चावल थे, वे चावल मैंने बना लिए, और वो किराया आला भी आया था, किराया भी देना है उसका। तो मन्ने मना करी है के कोनी देवां? अर चावल थे के सारे बना लिए? ईब बन गए ने, बालक भी, आप भी हो, मैं भी हूँ। मन्ने के कही थी, एकली आ जाइए, इसका भी तो इतना खर्चा हो जा है, आराम तै किराया दिया जा उसमें, तन्ने तो दिखे कोनी, मन्ने देने हैं ना दौर तै। ईब इसके बिना ना मैं नहीं रह सकती। और तो या मन्ने नू कोनी कही, इसके बिना तू रह ले, इसने उड़ै छोड़ आवा रे, कदे कदे मिल आवा रे। जरूरी है, और गेला रह जाएगा तो क्या हो जाएगा? अच्छा, गेली रह जाएगा तो मेरे पे कोनी उठे, किसे बालक ने भी पाल लूंगा के मैं? या बात तन्ने पहले खोल करी होती ना। कही थी, मन्ने नू कही थी, ता आ जाइए, तन्ने चाहूं मैं, बिराना खून कोन पड़ा मेरे पे, गंदो खून है। कुछ ज्यादा नहीं होण लग गया? के होण लग गया? घणा तो बोला मन्ने, कमाता धमाता सै कोन्या और बालक ने और वो करे है। जब तेरी औकात ही ना थी घर चलाने की, जरूरी था मैं तो कहनी प्यार करूं नू और वो। तन्ने कमी है क्याहें की? हैं? कमी है, कमी है। कमी है, कमी है। परसों उड़ै बाजार में लेके जा रहा था, बोला यो सूट दुआ दे, वो सूट दुआ दे, 5,000 रुपये खर्च करवा दिए। तो तेरे पाछे मैं सब कुछ छोड़ के आ रही हूँ, दबावेगा और कोई कोन आवे दुआन खातर। फेर नू क्या का औकात कोनी, वो कोनी, इब घणी बोलण लागी तै। बालक के ऊपर है ना, घणे डठोरे मत दिखावे। तो मेरे पे कोन पड़े, इब कुहा ले ची फेर कुहा लिए, और ना मैं कदे इसने अपना मानू। एक बात सुन ले कान खोल के, अगर इसने अपनाओगा ना, तो मैं तेरे गैल आऊं ना, मैं तेरी गैल कोन्या। अरे मैं तो ना इसने इसके बाप के घर में लेके जाऊंगी। कोई कोनी ओटे उड़ै, कदे राजी हो रही हो। कोई क्यों कोनी ओटेगा? जब तू नू कहवे ना इसने, तेरा खून कोन्या, यो उनका खून सै, वे ओटेंगे, और दाऊ ओटेंगे। हाँ, दिखे ना बड़ी ओटण आली। आजा बेटा, चल, इन्हें छोड़। कमाणा धमाणा तो सै कोनी इसने। ते कितनी बोले जा, खामखाए धर दूंगा दो चार। बेटा। हाँ माँ। के करे बैठ के उरे, हैं? के करा था माँ? थम बताओ। अरे, तेरे तै बात करनी थी। बोलो। नू अच्छा कोन लागे तू, बाहर ही कोन लिकड़ता। तो मैं इब के निकलूं बाहर? तो इसमें तेरी के गलती है? वा तो बेशरम काला मुंह करके चली गई। मैं तो तन्ने नू कोन देख सकती। मेरी बात माने ना तो दूसरा ब्याह कर ले बेटा। ना माँ, मन्ने किम्मे परथाव ना करना। क्यां तै? माँ, जब एक नै ही पार ना बसाई, तो दूसरी कित तै बसा देगी? बात तो तू ठीक कह सै। फिर बेटा, हाथ की पांचों आंगली बराबर थोड़ी होया करे, हैं? अर सारी जिंदगी पड़ी है तेरे आगे तो। माँ, इब तो थम और बाबू हो, अर थारे खातर ही जीऊंगा और अपनी ड्यूटी करूंगा बस। अरे, हम तो सां, अर फिर कै दिन बैठे हां, 2-3 साल बस, पाछे तन्ने भी तो सहारा चाहिए। ना माँ, इसा सहारा की जरूरत कोनी। ना बेटा, फिर तो म्हारी आत्मा तो नुए भटकेगी। म्हारा बालक जब पीछे नु अकेला रहेगा, तो भटकेगी, बता। भाभी और रह यार, इनके गैल रह लूंगा। भाई भाभी तो ठीक सै, पाछे के बेरा इनका भी मन बदल जा, हैं? तन्ने दो टूक ना मिलेंगे, समझ जा मेरी बात ने। ना माँ, तू छोड़ इन बातां, आजा चल, मैं ना करूँ। पागल हो लिया छोरे तू तो, भाज लिया आगे होके ने। ए भगवान, उन मजदूरां तै नू कही थी, अक यो भी साम जाइयो, पर ना, कोई काम। तान्या, उत्तम, बेटा, बेशरम, माँ। माँ! माँ! हाँ। बाबू! ए, यो कित आ गया? हैं? इसकी बेशरम, तन्ने शर्म कोनी आई के? अरे तू के मुंह लेके आई है, नू बता दे। देखिए छोरा की हालत, संभाल लिया के तन्ने अर तेरे यारां ने, बोलती कोनी इब। अरे इब तेरा इस घर में रह भी के गया है? सब कुछ तो बर्बाद कर गई तू। अरे यो मेरा भाई, इस कानी भी कोन देखा तै, तेरी इतनी खूल करी है। अर बाबू की पगड़ी, किमे ख्याल कोन करे तन्ने। तेरी खूल करी तो इसका मतलब यो कोनी कि तू कुछ भी करेगी। मैं बहकाई में आ गई थी, मेरे तै गलती हो गई। इस घर तै निकल जा, इस घर में तेरा किम्मे लेना देना कोनी है। और जिस दिन पैर ठा के गई थी, उसे दिन तेरा इस घर तै रिश्ता टूट गया था। मेरी भाभी। बाबू, देखो ना। बेटा। हाँ बाबू। कितनी समझदारी की भी कर दिया करो। ये हो रही है बाबू समझदारी। भाई, जो होनी थी वा होगी। इब है ना घर बसाणा में फायदा है। इस कानी देख ले यार। भाई, मैं सिर्फ यो छोरो राखूंगो और इसकी मैं शकल ना देखनी चाहूँ, ना राखनी मन्ने इस तै। देखनी तो हामी भी कोन चाहवां भाई शकल इसकी, लेकिन मजबूर हाँ, के करां भाई। अर किसे घर बसाण की बात करो थम, या घर बसा देगी के, नू बताओ। हमने बेरा है घर कौन बसावे, घर बसावे तो पहली बसावे रिया। इसने म्हारा काला मुंह करवा दिया पूरा परिवार का। तन्ने बेरा है, जब तक तन्ने यो काम करया है ना, बाबू घर तै बाहर कोनी गया है, माणसां के बीच बैठ के ताश कोनी खेली है, ना किसे की बैठक में बैठ के हुक्का पिया है, सब किमे खोस लेगी तू अपनी गैल। शर्म आओ तन्ने? इस कानी देख, लुक लुक के रोया है यो। या इज्जत ना के समझेगी, ठीक? इसकी तो कोई इज्जत सै कोनी। माँ, मन्ने फैसला ले लिया है, मैं इसने 1% भी इस घर में ना रहण दूं, मैं सिर्फ इस छोरा ने रखूंगा। चल बेटा, और नजरां तै दूर हो जा। अरे वाड़े खड़ी खड़ी आंसू के टपकाओ है, आ घर तै लिकड़ जा, तेरे कोई जगह कोनी इस घर में। बेबे, हमने माफ कर दे, पर तेरा लोग ए जब ना राखना चाहता तन्ने इस घर में, तो हम किस रिश्ते तै राखांगे? और जब टोक्या करते, जब तू ये कहा करती कि मेरे लोग ने छुट्टी दे रखी है, तो आज हम तेरे लोग के ऊपर ना हो सकां। बस। माँ, इसका दो मार इसका धक्के और घर तै बाहर काढ़ इसने। हाँ, तो ठीक सै, इब इसकी छुट्टी है, छुट्टी है, चाल उरे तै। लिकड़ जा आड़े तै। ठा ले अपना बैग ने। और दोबारा इस घरी ना बड़ जिए। चली जा आड़े तै। और ये झूठे आंसू और कड़े गेरिए, लिकड़ जा आड़े तै, दफा हो जा घर तै। चली जा इब। लिकड़ जा आड़े तै। बाबू, ठीक सै भाई, तो आगे करी। ठीक है के भाई? माँ, मैं छोरा ने किमे खुआ पिया दूँ। जा। ठीक सै बाबू।